देखो, कोई फटकार कर नै सोण लाग रही है। बुढंगड़ नै और बन्नो नै, दोनों नै लहू पी राख्या तमनै मेरा। के हो गया इब? हो गया के तो कोनी, तू आड़ै पड़ी, उन डांगरां नै लेकर क्यां तै ना गई? देखिए, देश में नगारा हो रहा, तू के सोचै है? 6000 रुपया की वा जवार ली है, उसमें पूरा पट जाएगा? पांच पांच डांगर घर में, हैं? हाय, तीन भरोटे घास के पाड़ ल्याई अर पाणी प्याई अर नुहाई आई, और के करूं मैं? और के करूं मैं? क्यां तै पाड़ ल्याई, कड़ तै लेके आई है? जवार ए लेके आई होगी ना काट के खेत में। ज्वार कोनी ल्याई, घास पाड़ के ल्याई, ज्वार में तो बाडा भी कोनी लाया है। मैं भी न्यू सोचूं कोई दिन फालतू चल जेगी या। क्यां खातर हांडै लोगां नै दिखांदी, अक मैं काम करती हांडू हूँ, हैं? क्यां खातर तो गठड़ी तन्नै सर पर ठा के नै ल्याणी पड़े, क्यों तन्नै वो घास पाड़ना पड़े, उन डांगरां नै खोल ले जावे, आपे ना चर लेवे वे। हाय, लोगां तै इसी तो हमनै शर्म आवै नी, तो डांगर भी कोनी खुलवाओ। हमनै तो बता। वो डांगर भी लोग न्यू कहेंगे, म्हैस चरवावै है, डांगर चरवावै है इस पर। तो बुढ़ापा में और के करेगी तू? तो हाड गोडे खुल जाएंगे तेरे, डांगर चर लेंगे, थोड़ी बार तू झोटा लाइए, थोड़ी बार डांगर झोटा लावेंगे। कोई किमे कोनी के, बुढ़ापे में जो काम साझे ना वे करने चाहिए तन्नै। ठीक है बेटी, ना। खोल लूंगी डांगरां नै। अरे एक बात बता, हैं? तू इतनी नू तो नू कहवै है, गांव वाले न्यू कहेंगे, गांव वाले न्यू कहेंगे, तन्नै मैं पट दे ही बन्नो की हाँ भर ली। अक हाँ बेटा, तेरे पसंद सै तो कोई दिक्कत कोनी, तेरी माँ का क्यां में हर्जाना हो था, वा घरां बैठा ली, वा काम की ना काज की, हैं? 24 घंटा कमरा में बड़ी रहे है। हाँ। क्यों? माँ बाप की तो औलाद में खुशी हुआ करे, जो बालक राजी, उसे में माँ राजी। हाँ। फिर के हो गया? सही बात है। दुनिया ही करे ही तो। कौन करे दुनिया? हमनै तो कोनी करी। मेरे बाप नै देख दिया तेरा छोरा, मन्नै पट दे ही हाँ भर ली। मैं तो कोनी किते भाज के नै गई, मन्नै तो कोनी ये लव मैरिज करी। फिर वा कोसी बेटी भाजगी? ना, नाटै ए ना तो वे भाजे, भाजे वर्गा काम सै। बेबे, क्यों गाम नै सुणावै है? हो गया सो हो गया। गाम नै सुणवाण दी तो तू आड़ै पड़ी ए सै, हैं? ना तो ढूंढ में ना लोटै। हाय, लाइट जा रही थी, अर मैं सोचा तन्नै घणी गर्मी लागे है, तन्नै लागे के गर्मी? हम भी तो भीतर रहंदी होंगी, काम करती होंगी। हाय, थारे कमरे में एसी लाग रही बेटी, अर मेरे कमरे में इन्वर्टर। तुम्हारे कमरे में पड़ेगी तू ही। फिर मैं कद नू कहूं बेटी, इसे करके तो मैं आड़ै बैठी ना, ना, तू एसी का के उलाहना देण लाग रही है? म्हारे कमरे में लोटण नै जी करे के तेरा? हे बेटी, दो हाथ जोड़, मैं तो आड़े लोटी रहूंगी। लोटी क्यों रह? काम करया करे, काम करदे नै गर्मी का बेरा लागे, को जाडा का बेरा लागे। आड़े लोटी रहूंगी। ठीक सै, कर लूंगी। कद कर लेगी? सामण जा लेगा तब कर लेगी? कर लूंगी। हाँ, इब तो आई सूं, दो घड़ी आराम कर लिया तो के जुल्म हो गया? 4 बज रहे हैं, चाय की घूंट कोड बनाओगी? वा भी मैं दूं के बना के? ना, नौकर ला दूं तेरे ती, वो देगा तन्नै भी, हमनै भी। हैं? घणे घणे नोट नहीं कमावै तेरे दोनों लाल। ठीक है, चल बना दूंगी। चाल बना दूंगी। देख्या दूध गेरी है उसमें, अर काल मन्नै देखी, म्हारी चाह का रंग तो काला अर तेरी चाह का रंग कति दूध वर्गा धोला। तू एक हांडी में दो पेट कर रही है के? हाय, किमे शर्म कर ले बेटी, औलाद गेल के फर्क करूंगी मैं? क्यों, मन्नै देख्या पतीले में जो चाह रह रही थी बची कुची, वा तो कति धोली दूध वर्गी थी, अर म्हारे ती देख गई तू मूत वर्गी चाह, क्यों? हे तू घणा अच्छा खा पी जाणै है के? हे बेटी, मन्नै तो कट्ठी ए बणाई थी, अर दो दो तीन कड़ै हों थे मेरे पे, अर क्यां खातर करूंगी मैं? रहण दे, सै जिसी बेरा सै, चमक चांदनी बण के नै रहवै है, बुढ़ापे में भी शर्म भाज रही है, बहू भी कोनी रहंदी ढाळ तू रहवै सै। ठीक है बेटा, जुकर तम कहोगी नी, न्यू रह लूंगी। उठ ले, उठ ले, हूँ ढोल आले नै बुला के, वे ढोल बजा के तन्नै बतावेंगे, चाह बणा ले। ये ना, उठ ले, मेरे मुंह कानी के देखे है? रवीना। हाँ। चाय बनाई बेटा? हाँ, बनाई है। और भी सै? और भी है। मन्नै तो मेरी मेरी बनाई थी। तो सारी ए बना ले बेटा, टेम तो हो रहा था चाह का। क्यों, नौकरानी हूँ मैं जो सारां की बना लूं? नौकरानी आली कौन सी बात थी बेटा? बात तो नौकरानी आली कर रही सै तू। कदे कोई ऑर्डर मार जा मेरे ऊपर, कदे कोई, जणे नौकरानी ला के पटक दी मैं तो उरे। हाँ बेटी, तेरी सासू माँ हूँ, तू तो मेरी कदर कर ले। एक कप चाह का और बना दे तो कोई फर्क कोनी पड़ा था। ओहो, माँ और तू, तेरे लक्षण कोनी माँ होण के, ठीक सै? और बार बार जो तू मेरे पर ऑर्डर चलाए जा है ना, आगे तै ना चला दिए। और रही बात एक कप चाह की, जे इतना ही वो है ना, तो अपनी चाह तू आपे बना ले, मेरे तै ना कहवे। बना लूंगी बेटी, अर तू पी ले चाह। अर मन्नै तो न्यू कहा था नी, मैं या बहुत कदर करेगी मेरी। मन्नै के बेरा, या भी उसे वर्गी आ जाएगी। उसे वर्गी? कहण का मतलब के है तेरा? और हाँ, दूसरां गैल कंपेयर नहीं करेगी मन्नै। और हाँ, जे दो रोटी खाओ है ना, इननै भी तरसेगी। ना बेटी, मैं आपे कर लूंगी। हाँ, चिंता ना बेरा है किस ढाळ तू बेटी बेटी लाग रही है, सारी बात समझू मैं तेरी। बेटी, इसा के जुल्म कर दिया। ओह, देख के सूधी बण के दिखावै सै। मेरे आगे है ना, सूधी बणन की कोई जरूरत ना सै। आई समझ में? बेटा, मैं तो सारा दिन बेटा बेटा ही राखूं हूँ। ओहो। हाँ, थारे मुँह तै हे भगवान। कोई भी किमे देख ले इस कानी। ठीक सै बेटी। चाय पीणी है ना, बणा ले, पी ले। ठीक सै। बणा लूं बेटी, जा तू। मेरी चाह ना ठंडी करण लाग रही। ठीक सै। हे भगवान, न्यू सोची थी, छोरे की खुशी में मेरी खुशी है। या बहू तो किमे आवैगी हिसाब की, या तो उस तै बढ़ के रह गई। मेरे गैल तो वो काम हो गया, वा थी कुछ कुछ, अर या सब कुछ आ गई। आई नै चार दिन होए हैं, या मन्नै सासू कोनी मानै, माँ तो कड़ै तै मानै थी। ले, बणा ल्यूं चा, इब आज्यैगी वा दूसरी और, दे दूं बणा के ना। दे तो, या कच्ची रह गई लागै, धूम्मा ना आंदा, सिल गया ना इब ताईं। इसमें तो कोन्या आवै धूम्मा, पर और किते जरूर उठ रहा है। के हो गया इब? हाँ भाई, यो हुक्का पिए घर चाल जाएगा के? तो कहना के चाहो तुम? मैं या कहना चाहूँ, कोई काम धंधा देख ले। पहले तो एकला था खाणिया, दो दो हो रहे हो। कितना काम चलाऊंगा मैं? भाई देख, सारे तो फार्म भरण लाग रहा हूँ, अब प्राइवेट नौकरी की तलाश करण लाग रहा हूँ, कोनी मिलण लाग रही। तन्ने कोन्या मिलै भाई, पर मैं कै दिन ओटूं हाँ, मेरे भी खर्चे हैं। तो देर सवेर मिल जाएगी नौकरी, के मर गया मैं इबे? देर सवेर? जे तेरा खुआण का ब्योंत नहीं था, तो प्रथा करना जरूरी था? भाई, तमे दाब दी थी। हमने क्यां की दाब दी थी? हमने तेरे तै न्यू कही थी अक तू लव मैरिज करके ल्याइए? अच्छी भली ठीक था, जिसी आवै थी गरीब घर की, कम तै कम काम करके तो खवावै घर नै। इसी देखी थी, तमे जो देखी थी। हाँ, तू तो लिया है ना बढ़िया, म्हारे सिर में छेक ले करण नै। उस तै तो घणी ठीक सै। तन्ने तो सब किमे ठीक लागे है, सिर्फ हम बुरे हाँ। बुरे तो कोनी, फिर बात बुरी बुरी करी जाओ तम। अच्छा, ये बात भी ना करूं के, तेरे तै कमाण धमाण की भी ना कहूं? तो भाई सिर पे बैठ के नाचण लाग जा मेरे। तो मेरे सिर पर तू क्यों नाचण लाग रहा चढ़ के इब? मैं कोनी नाचदा, तन्ने जायज बात कहण लाग रहा हूँ। काल नै न्यू ना होवे अक तेरी वजह तै मेरे अर तेरी भाभी के बीच में लड़ाई होवे। थारे तो लड़ाई भी होणी सै। हाँ। मन्ने क्यों वजह बनाओ बीच में? तू तो ये चीज चाहेगा ने, अक म्हारे बीच में खुंड बाजे जा सारी हाण। मैं तो किसे अच्छा बुरा चाहंदा ना। तू सोची जा के तू चाहवे ना ने, तो 2 रुपया सहारा लगावे, अर घर में रोला होया करे टोटे का, अर वो थारी वजह तै चाल रहा है। भाई, तेरी किस्मत तेज सै तो नौकरी मिल गई, मेरी किस्मत लोट रही है। किस्मत तेज ना होंदी, मेहनत भी करनी पड़या करे इंसान ने। जो तेरे पै होवे कोनी, पड़्या पड़्या कितना ही खुआ ल्यो, क्या आस की बाजी मरवा ल्यो तेरे पे। देख, घूम फिर के तो उसे बात पर ना आवे। क्यों ना आऊं? मन्ने बेरा पाटे ने, पांच पांच आदमी का क्यूकर पाला पाड़ू हूं मैं। इतना के खाऊं तो मैं, तेरे पास 400-500 रुपये मांग लूं महीना में एक आधी बार। महीना में एक आधी बार? तेरे पे खुद के रिचार्ज कराने ताईं के पीसे कोनी होंदे। अर यो ऊपर तै नवाब वाला शौक न्यारा पाल रहा है बाबूजी। भाई, एक काम कर, तू बही में लिख ले जितने रुपये हैं ना, और जिसे नौकरी लाग गया तेरे सारे पाई पाई चुका तू तो कोनी लागे पूरी जिंदगी भर भी, पर मेरे पे कोनी ओट्या जावे भाई। तेरे पे मैं के, मन्ने ढंग लागे माँ भी ना ओटदी। माँ भी ना ओटदी? कहने के मतलब के है तेरे? जो बात कहवे ना सीधी सीधी कह्या करे। सीधी सीधी बात या है, तू और भाभी क्यां खातर गोळ्या भरो माँ गेली? के बात है? इब किमे घर में नुकसान करेगी, कहण ते भी गया के मैं? माँ सै वा अपनी। हाँ तो माँ है, इसका मतलब कि यो भी कोनी अक कुछ भी करो। कुछ भी इसा के कर दिया, घर तै बाहर थोड़ी गेरे किमे। गेरण में कसर भी कोना घालती। न्यू बता, आधी किलो पक्की चीनी थी, दे दी उनके पवन होर कने। अरे बचपन में तू घी ताईं खिंडा दे 2-2 किलो, वो के था फिर, जितो माँ तेरे पे ना डांट मारी कदे। तू कद सी देख गया भाई, मन्ने घी खिंडा दिया था बचपन में? बता कर मेरे याद, माँ ने बता दी वे सारी साची। तो बूढ़ा दिमाग सै, के बेरा के कहंदी, के कह दे। या मैं कहूँ सूं, बूढ़ा दिमाग सै, के बेरा के कर दे, किमे हो जा। हाँ, नुकसान नहीं हो है कोई, बूढ़ा दिमाग में फायदा की चीज क्यां तै कोनी होंदी। तो के फायदा करवाऊं माँ, तो माँ पे बुढ़ापा में नहीं होता। क्यों? माँ ने न्यू सोचनी चाहिए, अरे एकला कमाणिया है, कित कित तक घर चलावे हो, थोड़ी बहुत 2 रुपये की बचत करनी सिखाऊं बालकां ने। पर ना, इब यो चाहिए, इब वो चाहिए, बेफालतू की। न्यू बता, इन दवाइयां तै आराम में कोनी होंदा, लेनी जरूरी है। मेरा ताप चढ़ा है, मैं कदे दवाई कोनी लेंदा, वो ठीक होना उतने दिन में होएगा। रहने दे, दूसरे दिन डॉक्टर चल जा तो बुखार होंदी है। हाँ, चल जा तो है। ले जा बिना में, मुश्किल तै 15-15 दिन दवाई सामड़ी रहे माँ की। तो तू ल्या के देगे? इसा घमंड दिखाण लाग रहा, जणू तू ए करे उसका सब कुछ। तो ल्या के तू दे, फिर टाइम पे दिवा करना, ठीक भी होगी। तो जिस टाइम तनख्वाह होगी ना, उसे टाइम ल्या के दूंगा। न्यू कोनी कि मेरे ऊपर तो पड़न लाग रहे हैं। अरे माँ घणी बीमार तो है ना, तेरे कारण का है। अच्छा। तो सीधा मुंह बतलावे कोनी माँ गेली कोई है। मेरे धोरे भाई इतना टाइम ना रहंदा, सवेरे लिकड़ के जाऊं, सांझ ने बड़ू हूँ। अर हफ्ता में एक छुट्टी होवे, उस दिन कदे यो कर दे, कदे वो कर दे, थारे घर के काम में कोन्या सामड़ दे। अरे तू कम तै कम घर ने पड़्या रह, ये काम तो कर लिया करे। भाई तू सवेरे जा ना, जिब लड़ाई करके जा है, शाम ने दे फिर गुणन लाग जा माँ गेली। अच्छा, माँ ए माँ दिखे है तने, नू ना दिखता के 2 रुपये कुकर कमाऊं, किते दिहाड़ी धप्पा पे चल्या जाया करे, पर ना, नवाब जी की रेपुटेशन डाउन आओगी उड़े तो। तो यार मैं इतना पढ़ा हूँ, बीए पास हो रहा हूँ, 5000 रुपये नौकरी किस तरह कर लूंगा? बीए देश करे हांडे है, को घणा कोन कर रहा है तू। तो वो लाग भी ना रहे किते। तो कोई तेरे की ढाल ने नू ठाली बैठे है, दूसरे पे बोझ भी कोन्या बनता। भाई ठीक सै, लाग जाऊंगा मैं। कद लाग जाएगा भाई? कह तो एक दो दिन में अपना को धंधा देख ले, नहीं तो अपनी जयराम जी की है, अपना पे नहीं है और फालतू खुआण नहीं। समझ गया? समझ गया, ठीक सै, मन्ने किमे कह लिया कर, माँ किमे ना कहा कर बस तू। हाँ, सर पे बैठा के नाच लूं पूरे कुणबे ने, मैं दब जाऊं, मर जाऊं मैं। तू क्यां तै मरेगा? मार दोगे थम मन्ने? कोई घड़ी देख लो, कदे तो वो किमे न किमे नुकसान करे पाओगा, कदे वो नुकसान करे पाओगा। इस घर में सारे एक से हो रहे हो, कोई सा घाट कोनी। मैं देख, भीतर बैठा था, जिद भीतर रोले करण लगा था, बाहर आके बैठ गया, आड़े सिर पर चढ़ गया। हाँ, आड़े कौन बैठने दे रहा? आड़े गाम राम ने नू दिखा दे ने, अक मैं हुक्का पीऊं हूँ, मैं नशे करूं हूँ, कल ने मन्ने सुननी पड़े, अक बड्डे भाई ने कुछ भी कोना समझा सिखा इस तई। इतना बड़ा नशा किस सै, घर घर में पीवें हैं यार। तो घर घर में तो लोग कमावें भी हैं, बात उड़े आ ले तेरी कमाई पे। भाई, जिस दिन तई तू कमाओगा ना, उस दिन तन्ने नू पूछूंगा के होका कुकर पिया जाया करे, अक तमाकू के बा है। ठीक सै, तो बल्ला कंजा हुड़ पी लूंगा मैं तो। हाँ, दूसरे जाके और दिखाइए भी आ चीज। अक म्हारा घर में मन्ने किमे कोन्या देंदे, बेइज्जती करवाण पर रह जाओ। कोई सन कितना ही समझा लो, सारे फद्दू मान जा हैं। सुणे के? हाँ। पानी का गिलास दे। ले, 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 और भी काम सै मन्ने, गिलास से गिलास देण पर लूं मैं तन्ने। तो के बात है? के? के है यो? खिंड गया फिर, मेरे सर पे क्यां चढ़ रहा है? ढंग से पकड़ ले रे। तो तन्ने नू दिखा था, अक मैंने हाथ में गिलास कोन्या पकड़या, जब तई छोड़ना जरूरी था के यो? मन्ने कोन ध्यान दिया, अर मेरे ऊपर दांदा बरसान लग रहा, जिनके ऊपर बरसाना चाहिए उन्हें सुना लेना। इस घर में थम सारे एक से हो रहे हो, कोई सा घाट कोनी। तो मैं लिकड़ जाऊं घर में तै? ये तो कोन लिकड़े हैं, ये तो नू बैठ के ना खाएंगे। मैं लिकड़ जाऊं कि इतना कम हो जाता नू, देखा है ना। तन्ने बेरा है, 30 रुपया गिलास आओ हो, कितना आओगे रुपये? तो टूट गया के गिलास? स्टील का तो गिलास होगा, लग रहा हूँ मैं बड़बड़ बोलने। नहीं टूटा था, इब तोड़ दिया होगा तने हो। मैं नू कहूँ, मेरे ऊपर ना छो मारने की कोई जरूरत नहीं सै, समझ में आ गई? नुकसान तू करेगी ना, तो तेरे ऊपर छो मारूंगा। अच्छा, नुकसान तो तेरा भाई भी करे है, नुकसान तो उसकी बहू भी करे है, तेरी माँ भी करे है, उन्हें छो मार लेन तू। सारे लिकड़ के चले जाओ, पेंडा छोड़ दो मेरा। मैं लिकड़ूंगी, ये ना लिकड़े, नू छाते फूकेंगे तेरी ये। हाँ। ठीक सै, पाछले पछाड़े में तेरा काम भी मैं आऊंगी, ठीक है? आओगी तू काम, इसी काम आने वाली होंदी ना, तो घर बसा के रख ले यार। मैं कोन बसा रही, मैं कोन बसा रही? तो और? अरे एकला खसम तू कमाणिया, तीन तीन खाणिया बैठ के ने, उन्हें कोन सोचना चाहिए? वे तो ना सोचते, कम तै कम तू तो सोच ले। अब मैं लिकड़ जाऊं काम पे, मैं कर लिया करूंगी धंधा। हाँ, वा भी बेइज्जती करवा दे मेरी उड़ै जाके ने। फिर घरां आते ही साथ मेरे ऊपर टें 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 टें, और किसे में तेरी पार चालती कोनी। असल में तन्ने कोई जानता ही कोनी, गांव का कुत्ता तक तन्ने कोनी जानता। हाँ, मन्ने तो कोई ना जानता, हाँ। तन्ने जाने है ना, गांव की प्रधान जी तू। जाने है ना, तो इस तरह काम ना तेरा भाई करे, या मन्ने बैठा दिया रे लिया कने, हैं? कोई ढंग से के घर में ब्याह आए, तो किमे लेके भी आवे, के लेके आई है? एक तिगनी तिगनी पहर कन आई है। इसी ए तू सै, ठीक है? ल्याण ने तने भी नू कोन्या मेरे ते गाड़ी घोड़े दे राखे हैं, और ना मन्ने तो चाहिए, इब्बे हाल है। तो ढंग से के खानदान तै तो आई होंगी, ठीक सै, नू तो कोनी, अक भाई, ले तेरी गेला प्यार कर लिया, घर क्या गजा के ने कह दी, मन्ने तो इससे प्यार सै, मैं ही तो ब्याह करूंगी। ना तो मन्ने ये चलत्तर पसंद और ना मैं करया करूं। ना पसंद तो क्यों बड़न दी भीतर, क्यों बड़न दिया तेरा भाई, बता? चालण ए कोन्या दी मेरी तो, मेरी ना चालण दी। माँ ने कोन्या चालण दी। फिर तेरी माँ की ये चौधर चाले है फिर घर में? सबकी चाले है चौधर, मन्ने छोड़ के। मैं तो इस घर में वो रहा हूँ, गधा आला काम, कमाए जा और बाहर रह। हाँ, यही बात मैं कहूँ तन्ने, इसा हो रहा है तेरी गेला। हाँ। ठीक सै। और करण वाली या आगी बड्डी चौधरण। क्यों लड़न लग रहे? तन्ने लड़वा रखे हैं, तन्ने करवा रखे है यो सारा खटेबा। मन्ने के कर दिया? और किसने कर दिया माँ? जब तो दादी बन गई, बोल्या ले, छोरा नौकरी लागो चाहे ना लागो, प्रथा करूंगी मैं तो। बोल्या के बेरा मैं 2 दिन की हूँ, 4 दिन की हूँ। ये नंगी बुच्ची बिठा दी ल्या के ने, इसका भी पेट पालो। एक बात बता भाई, जे भाज के ब्याह कर ले रे, फिर घणी बेइज्जती हो रे। हम तो बड़ने कोनी जा रहे। आप कमा के खुआओ और कित्ते ते ले और चाहे। फिर इब के बेबे लून जा, कमा लेगा। कदे? कदे? इब भी है ना, आधा घंटा जग के आऊं, अगले कान पर जू कोन रहेंगी। नू बोल्या, मैं तो बाला के घरां जाके होक्का पी के आऊं। नू कोन कही उसने, अक मैं किसे तै नौकरी की बात करके आऊं। 24 घंटे होक्का पाड़े जाओ, तमाकू फ्री का सै, पेडा का लागे सै। जो जो तम ये लड़ लड़ के बात करो, ये आराम तै बैठ के भी समझा सको। कितने दिन, कितने दिन समझाऊं? माथा खराब हो जाए, साबत दिन थोड़ा फैक्ट्री में काम करो अर फेर आके नाड़ा इन गेला माथा मारो। एक बार तू तो काम ना करता, तू बाहर घर काम होगा, मैं भी रसोई में लाग रही थी, मैडम तो सोण लाग रही सै। एक काम कर, सेज लगवा दे 10 गद्दे की, बढ़िया ढाल सोवैगी मैडम फिर उड़ै। भाई, मन्नै तो दोनों आंखें ला राखी है। क्या मला राखी है? तन्नै तो दुबात इतनी कर राखी ना मेरे गेल्या। एक का प्यारा लागे तन्नै तो, एक कान ला रही तो छाती के, हम ना लागे तेरे कुछ भी, ऊपर तो पड़े था गए वो। रीना, किसी बात करे है? किसी बात करे? सारा दिन बेटा तेरा आगा आगा काम करण लाग रही, सारा दिन उसका आगा आगा करण लाग रही। कौन सा काम करे है या? माँ, मैं तो जद भी घरां आऊं नै, तू बाहर ए पावै है। कै तो कोई से चाचा ताऊ कै जाई पावै है, कै सत्संग में जाई पावै है, तन्नै भी कोई काम में को। मेरा इतना ध्यान राखण नै छोड़ दे, तेरे छोटे लाल का राख लिया करे। माँ सूं, माँ नै हर चीज देखनी। हाँ, तो माँ सै तो माँ नै दोनों बराबर होणे चाहिए। तेरे की ढाल तो कोई भी माँ कोनी होगी, ठीक सै? माँ नै तो सारे बालक प्यारे हो, चाहे बेटा हो अर चाहे बेटी हो। ये तो बेटी। तेरे तो दोनों बेटे बराबर कोनी, तू बेटा और बेटी की बात कर रही है। इसा काम कर रही माँ, जणु कुरड़ी पै तै ठा के ल्याई थी तू मन्नै। बेटा। सिर्फ कमाण कमाण खातर राख राख्या हूँ। बेटा, तेरे फर्क सै, मेरे दिल में कोनी। मन्नै तो बड़ा छोटे तै भी अच्छा। हाँ माँ, ये तेरी जबान में फर्क कोनी, भीतर टाइम पूरा फर्क ले रही है तू। तो माँ, मैं एक बात बताऊं तन्नै, अगले नै समझा दे, म्हारे पै कोनी कमा कमा के नै खवाया जाता। किते दिहाड़ी मजदूरी करो और चाहे किते रहो, हमनै कोई मतलब कोनी। कितने एक दिन ती आड़ै पूजां नै बैठा के देवी और देवते की ढाल। बेटी, कोई बात कोनी, बंधी बुहारी बरगी रीस कोनी हुआ करदी। ऐसे ऐसे बालक माँ, समझेंगे। इसी बुहारी का के करे, जो डंगा भीतर ले आवे। बंध किसकी रही, मेरे तै पहले तू बता। तेरे अड़ोस पड़ोस में नजर मार, कितने की बंधी बुहारी रह रही है, हैं? कोई किते रह है, कोई किते रह है। तो बेटा, वो नौकरी लाग रहे हैं, ज्यादा रवा है, नहीं घर के बाद तो घर में रह। तो माँ तेरे लिए कोनी कहंदी तू नौकरी की। मैं भी तो आगे घर में लाग रहूंगा। मन्नै काम, मन्नै नू दिखा है, हाँ, घर में खर्चा है, कमाना पड़ेगा, मैं नहीं कमाऊंगा। बैठ जाएगा। ठीक है बेटी, मैं उसने समझा दूंगी। समझांदी तो कोना माँ, इतने दिन हो गए तेरे तै कहंदे कहंदे, अक उसने नू कह दे नौकरी कर ले, नौकरी नहीं, दिहाड़ी धप्पा में तो नवाब जियां की शान घटा है। एक जी और बिठा दिया अड़ै खवाण तै ही। बेटी, या भी घर की बहू है, हैं? इस घर की इज्जत सै या। फेरे लेके आई थी, हैं? अक रिश्तेदारी सारी साइन कर कारी है, साइन। फेरे। मन्नै तो इतनी बात नहीं आंदी, हैं? अर बेटा, हाथ जोड़ के कहूँ। हाथ जोड़े तो, नू बता, हाथ जोड़े तो काम चल जाएगा के माँ? हाथ जोड़े चलता तो मैं भी सब आगे दुकान आला आगे, राशन आला आगे हाथ जोड़ आऊंगा, दूध आला आगे हाथ जोड़ आऊंगा, और घर में और सामान आवे उस आगे मैं हाथ जोड़ आऊंगा। अक भाई साहब हाथ जोड़ूं, सामान दे दो। समझा ले, तेरे को समझा जांदे हो। हम धक्के मारदे भूंडे लागेंगे, अड़ोसी पड़ोसी नू कहेंगे, बड्डे भाई ने और भाभी ने देवर सुहाया कोनी, धक्के मार के ना काढ दिया भाई। आज आ जाएगा ना, मन्नै तो तोड़ करना ही पड़ेगा। नू कब तक काम चलेगा? हद हो रही इसको। अरे ना, आओ भी कद। हाँ जी, आ गए? मिल गया टाइम घर में आने का? मैं तो घर आ रहा हूँ 24 घंटे, मेरे पास काम धंधा है कोई? हाँ, काम धंधा तो टोहणा भी तो कोनी, अपना ऐश तै टूक मिल रहे हैं, खाओ और खा कर अपना बाहर निकल जाओ। ढूंढ में तो बड़ना कोनी। क्यों? ढूंढ में कोई बात होगी, वा सुणन खातर घर में रवीना बैठी है, वा सुने जागी। इब किसने के कह दिया तेरे ताई? किसे ने कुछ भी कहा हो, पर मैं इब आगे किसे की में कोन सुणूं। रही बात नौकरी की, मैंने बात कर रखी मेरे भाई तै। मेरे भाई कह है कि एक दो दिन में तेरी बात करवा दूंगा। और रही इस घर में रहने की, मैं इस घर में कोनी रहूं। के बात करे तू? और के बात होती, जद कह दी ना कोनी रहूं, मैं कोन रहूं इस कलेश में, मेरे तो कोनी उठे इतनी। अरे माँ की ओटो, तेरे भाई की ओटो, तेरी भाभी की, घुला है वे अपनी बात पर, फिर लेगा बात मेरे ऊपर आ जाए, कहते हैं, हैं? देख, आप भी प्यार करा और उस टाइम शादी की बात हुई ना, मेरी पहली कंडीशन यही थी कि माँ की सेवा करनी है और आप इसे रहोगे। ये माँ नै की छोड़ूंगा मैं एकली ने? माँ ने तो ना छोड़े, मन्ने छोड़ देगा ने। तो एक काम कर, मैं तो घर आ जाऊं और तू अपनी माँ धोरै रह। रवीना, मैं तन्ने छोड़ने कद कहूँ हूँ? मैं तो न्यू कहूँ भाई, माँ बिना को रह जा। हाँ माँ। के रोला मचा रखा था हमने भी? रोला क्यों था? काम धंधा एक कहूँ हूँ, और इसकी नौकरी की मेरे भाई ने बात कर रखी है, इसने कह दे अपनी नौकरी कर लेगा और मन्ने गैल ले जाएगा। हाथ जोड़ूं थारे दोनों माँ बेटा आगे, मन्ने कोन रहना इस घर में। तो माँ सीधी चल, मेरे ना, ना। सुन बेटा। हाँ। ठीक है बाबू, नौकरी वाली बात समस्या को हल होगी, इसका भाई गैल बात कर रखी है। अर तू न्यू काम कर बेटा, बहू ने ले जा, अर तू चल्या जा। अरे मैं हाथ जोड़ के कहूँ बेटा, मैं ठीक रहूंगी आड़े। माँ तू ठीक करो, देख भाई भाभी तो जद अगली कहण लाग रही है कि ठीक रहोगी, ये तो ज्यादा जिद्दी करनी जरूरी है, हैं? और माँ मान के पूरा गाम ने ले चल। माँ के देखा सिंह भी कोन चाले भी कोन जांदा, और भाभी इसी सेवा ना करे। हाँ, ना करे। कोई बात कोनी, हर एक कड़े आते हैं, नुकारा राड़ तो बाड़ अच्छी हो है। अर तम चले जाओ बेटा, अर मैं आड़े ठीक रहूंगी, फोन पर बात करदी रहूंगी, मैं सारी बात बतादी रहूं तमने, तम चिंता ना करो। तो माँ, नौकरी मन्ने आड़े मिल जाएगी फिर ना, आड़े मिल जाएगी, छोटी मोटी मिल जाएगी। रोज की कां सै या। जो फिर इतने साल तो नौकरी ना मिली, तो ये मिल जाएगी, हैं? एक दो दिन में मिल जाएगी। रवीना, तू चिंता ना कर बेटा, तैयारी कर ले तू, अर तम जाओ। ठीक है बेटा? माँ, मैं तो तेरे तै छोड़ के ना जाए माँ। क्यों इसा करे बेटा? भाई सै न्यू रहे, हैं? तेरी भाभी रही, भाई रहे, हैं? न्यू ना करे, ठीक है नी? अर तम तैयारी करो अर जाओ। ठीक सै माँ। हाँ। तू धक्का करे तो चला जाऊंगा मैं, देख। जा बेटा, न्यू कह रहे। राड़ तै बाड़ खरी हो है, अर कळ्या काळ का बांसा हो, न्यू कोन बेरा इसमें के हो जा करे। ये पैकिंग कर लेंगे, क्या नहीं दिए जागी? हाँ, कर ले तो बेटा। बोलने न माँ सै मेरी। फिर माँ सै तो। ना, कर ले बेटा, सिर पे बैठा लूं? ना, सही कह बहू, कर ले बेटा, कर ले। सूटकेस तार दे, कपड़े पैक करने मन्ने। करड़ा करड़ा के देखे, चुपचाप सूटकेस तार दे, ठीक सै? जो करे ना, गलत करण लाग रही है। मैं सही करण लाग रही हूँ। अच्छा भला है ना, सही टाइम पे इस घर तै पैंडा छूटण लाग रहा है। चाहे कितना ही भला सोच लो, आखिर में बुरी मेरे ताईं करना इनने। ठीक आया था लव मैरिज करके ने। ताई। हाँ बेटा। तन्ने जरूरी है इनके धोरै रहना? ये इतने दुखी राखे तो तन्ने। बेटा, कड़े जाऊं, न्यू बता तू मन्ने। ये वो छोटना है, इसका डरदा वो छोटना ने काढ्या करते हैं। भाई, तू बाहर किमे धंधा कर ले, किमे काम करेगा, तो इस बन्नो ने भी गेल ले जे, को बन्नो घाट थी नहीं, वा भी न्यू रखा करदी। तो लग जाओ भाई, वो किमे काम करना, रविंद्र तै बात कर ले, उसके धोरै रह ले। मैं कै बार देखूं हूँ, 24 घंटे तेरे गैल पड़े रहे। सुरेश ने देखो तो सुरेश, भाभी ने देखो तो भाभी। बेटा, किमे बात कोनी है, टाइम पास करना है। ये मन्ने के करना बुढ़ापा में, को दिन की जिंदगी रह रही है, न्यू लिकड़ जाएगी या। करना तो कोनी ताई, फिर भी इन्हें समझनी चाहिए, माँ है तू इनकी। बेटा, ये कौन समझा आज इस जमाने में, सारी माँ बोझ हो जाए सबका ही। कुकर बोले जा ये, जणा इनकी छोटी बाण है। किमे नी बेटा, इनतै इसा ही बोलना आवे है। अर तू ना चिंता करया कर बेटा, ठीक है ना? चिंता की बात कोनी ताई, फिर भी सोचना चाहिए इनने। बूढ़ी लुगाई है, आराम तै बैठा खाना चाहिए, बता तेरे पे काम करवाओ हुई। बेटा, मैं तो न्यू सोचूं, काम करके भी दो रोटी सुख शांति की मिल जे नी, मैं तो उनमें राजी सूं। फिर बेटा, वो भी कोनी मन्ने तो। जब तो कहूँ ताई, रविंद्र तै बात कर ले, उसके धोरै रह लिया कर। ना बेटा। कम तै कम नू है, इसकी ढाल बोले तो कोनी गए। उसने ना सोच कराई बेटा, वो घणी चिंता कर ले है फिर। उसने ना, कोन करूँ मैं उस गैल बात, बस न्यू राजी खुशी की कदे कदे कर लिया करूँ। तो उसतै नू कह तो बताओ है कि मैं इस कारण आई हूँ। मैं कहा, भाई, मेरा तो जी कर गया, इब तेरे कन रहूंगी थोड़े दिन। नू न रह, इनका जी करेगा, तेरा जी करे या इनका जी करे, थोड़े दिन बाद फिर आ जाइए अड़े। बेटा, कित जाऊंगी मैं, कड़े रुक जाऊंगी, मन्ने के बसां का बेरा नहीं और नहीं। क्यों, रविंद्र रहण लग रहा, रविंद्र ने मैं बुला दूंगा फोन करके, रविंद्र आ जाएगा, तन्ने ले जाएगा। ध्यान करे फोन तू, घणी सोच हो जाएगी उसने, चिंता ना। देख ले ताई, आगे तेरी मर्जी है, मैं तेरे भलाई कहूँ था, 24 घंटे गैल पड़ी रहती रहे। मन्ने बेरा बेटा, तू मेरे भला की कहवै है, हैं? फिर बेटा, उरे रहने में ठीक सै, वो नया नया नौकरी लग गया है ना, उनके खर्चे पाटेंगे, एक मेरा और खर्चा हो जाएगा दो रोटियां का उड़े। तो तेरा खर्चा ताई तो 20 रोटी खाओ है, दो रोटी सवेरे, दो रोटी शाम ने। बेटा, दो रोटी बोझ हो जे सै। दो तीन रोटी तो नू भी बच जे है। बेटा, वो बचोड़ी तो कुत्त्यां ने पड़ जे है, और वो बची रोटी बुढ़िया ने कोन देई जांदी। आज तन्ने बेरा है के, आज जमाना बहुत खतरनाक आ रहा बेटा। मैं देखण लाग रहा ताई, बेरा तो की जिसे सै ने भले। बेटा, औरां तै तो चोखे सै, घरां रह ल्यूं सूं, टेम सर बासी कुसी जिसी टिकड़े से खा ल्यूं हूँ, हैं? अर बेटा, थोड़ी तेरे बरगा धोरै बैठ के ना दो बात कर ल्यूं हूँ। अर मैं न्यू कहूँ बेटा, उसने ना बताइए रविंद्र ने, हैं? ठीक सै। हो घणी सोच करेगा, गया था जद भी उसका आंख्यां पाणी आ रहा था, जाणू माँ ने छोड़ के ना जाऊं, हैं? फिर मन्ने हिम्मत सी करके मन्ने कोई बेटा बाहर लिकड़ेगा नी तो किमे काम धंधा कर लेगा, हैं? माँ। हाँ बेटा। के करे है? कुछ नहीं बेटा, बैठी हूँ मैं तो। डांगरां तै सानी नीर के आणी थी। तो नीरया तू। अरे ओ, तू म्हारे घर का मामला के बीच में मत बोल्या कर, ठीक सै? तो नुए तो कही है तू गेरया, ताई सानी गेरण जोगी रह रही के? क्यों, तो और कौन गेरेगा? ना बेटा, तू रहा, तू के करे है? अच्छा, मैं काम पर ना जाऊं, यो एक काम रह गया मन्ने। तो ईब तो ठाली है, काम पर जाया तै। अच्छा, तू मन्ने सिखाओगा कि मन्ने के करना है, के नहीं? तू रहने दे। अपना घर में ध्यान रखा कर, दूसरे घर में नहीं। भाई। तो सोच समझ के बोल्या कर, माँ है तेरी। हाँ, मेरी है ना माँ, मन्ने बोलना है सोच समझ के, के बोलना है, के नहीं। और ठीक बोलण लाग रहा हूँ अपनी माँ ने मैं। सुरेश, जो ठीक सै तेरा बोलना है। बेटा। तो इसने भी समझा ले ये। और तू आया है की करे म्हारे घर? थारा घर ना कोनी आया, बाहर ना बैठा हूँ गली ते, आँख खोल के देख ले। हाँ, तो यो प्लाट भी म्हारा सै, थारा कोन्या, ठीक है? थारा प्लाट, यो घर तो कब्जाण ना हो रहे हो, बड़ी मुश्किल है। के बेरा किसका था आगे लागे रहणे में। अच्छा, हम लागे रहणे, तन्ने घणा बेरा है। हाँ। अपना काम तै काम रखा कर, नहीं किसे दिन ऐसे दूंगा, सौदा समझ में कोनी आवेगा। बालक सै, इसकी बातां का क्यों गिला मानै है? छोटा तो छोरा, बताई थी, कह दिया तो क्या हो गया, मैं गेर आऊंगी सानी, गेर दूंगी बेटा। तन्ने तो इतना बोलना सिखा रखा है, बिठा बिठा के, नहीं हो, नहीं इसकी क्या हिम्मत है? बेटा, चुप रह जा तू, ना बोला। कितनी ऊंची आवाज में बोलण लग रहा है। तो मेरी माँ, मैं किम्मे कहूँ चाहे, तेरे के फर्क पड़ै है? काल नै तू थप्पड़ मारण लाग जाएगा, मेरी माँ, किम्मे करूँ चाहे। तेरी तो कोन्या, तू तेरी नै जाके संभाल। म्हारी तो ठीक सै। हाँ, ठीक सै ना, जब वो तेरा भाई बाहर लिकड़ के जा रहा अपनी बहू नै लेके नै, अपने घर में तो झांको कोनी, दूसरे दिख जा थमने। काम करै अगला, हर महीना रुपये भेजै 20,000 घर नै। हाँ। देखे कदे कट्ठे? सारे सब किमे पीसा ना होया करता, ठीक है? तो पीसा ना होंदा ना, तो बेइज्जती भी ना करो इसकी। क्यों लड़न लाग गए तम? मैं लड़ू हूँ? अरे ले, मैं गेर आऊंगी सानी, जा बिक जा बेटा, तू थारे घरां बिक जा, ना आया कर मेरे धोरै। बिक जा। खैर जा, कड़वा कड़वा ना लखा, नी कूणी कूणी दूंगा उरे। घर क्यां का भी सौदा समझ में कोनी आवेगा तेरे के। तो एक तो फालतू ना बोले। अरे बदमाश है। देवै यो कूणी कूणी। चले आजा, चले आजा। अर तावली आइए माँ। हे भगवान। खड़ी हो। बैठने की किसने कही तेरे तै? बेटा, गोड्यां में दर्द हो रहा है, मैं चाल्या कोनी जांदा। तो मैं के करूं गोड्यां में? चाहे कटके पड़ जाओ, मेरा फर्क ना पड़े। आड़े रही है ना इस घर में, तो काम तो करना पड़ेगा, जब टूक मिलेंगे। हाँ ना, तो शर्म तेरी भाजगी कती ए। म्हारे धोरै तो कदे तै ना रहवै थी, और टिंगर तन्ने काढ दिया, उसकी बन्नो तन्ने घर तै काढ दी, गेल्यां क्यों ना चाल के ना गई? हाय, गेल्यां के जाऊं, और काम तो करने लाग रही हूँ। इब डांगरां की सानी गेर के आई हूँ, दिन आला सारा गोबर गेर के आई हूँ, सारी म्हैस लिबड़ी। हो गया काम फिर? तो इब एक एक मन्ने गिणवाण लाग रही, न्यू कर काई, न्यू कर काई, न्यू कर काई। इतना टाइम खराब करण लाग रही मन्ने बताण में, हैं? यो झाड़ू भी मन्ने काढ़या तेरी बाट देख के नै। इब इसमें पोचा कौन मारेगा? वा तेरी बन्नो ना आवै पोचा मारने, यो पोचा तन्ने मारना सै। तो तन्ने न्यू देख ले, मेरे बैठ्या जांदा नी, खड़्या होया जांदा नी, तू कुकर तो फिर मरती क्यां तै कोनी तू, पैंडा छूटा म्हारा। हाय। मर जा। मरूं के, किमे खा पी के मरूं, ताकत कोनी, मत तो रेल तळा के मर जा, कुएं में कूद के ना मर जा, जा खाया पिया ना जांदा तेरे पे, हैं? बोझ बन रही तू म्हारै आड़े। अरे काम करती आने भी कटे हैं तेरे, रोज रोज के नए नए बहाने, आज मेरे गोड्यां में दर्द है, आज मेरे सर में दर्द है, आज मेरे पेट में दर्द है। तेरे दर्दां नै दिखाण में रह लेंगे हम तो। हाय, मैं तो दवाई भी कोनी मांगदी, मेरे दर्द ने बोचे पड़ी रहूं। ओहो, दवाई ना मांगती और घर घर जाकर नै ये रोणे रो के आवै तू, हैं? ये टसवे ना बहावै मगरमच्छ के आंसू, मेरे ऊपर फर्क ना पड़े। बेटी, किसके जाऊं, मन्ने जाण का टेम भी सै। रहण दे, मन्ने देख्या हो, 24 घंटे वो टुग्गे के गेल्यां बैठी रह तू, के कर लेगा वो? हाय, वो तो बाहर आके बैठूं, जद वो आ जावै, दो आंगल का छोरा, वो के सिखावैगा मन्ने? उनके घरां चली जाया करे, वो कर लेगा तेरी सेवा पाणी, तू उसकी कर लिए, वो तेरी कर लेगा सेवा पाणी, दोनों आने जरूरत सै, हैं? सेवा तो बेटी खुद के जामोड़े करे। एक महीना हो लिया तन्ने मेरे धोरै रहंदी नै। Our new कर, जे इतना इतना ए प्रेम सै ना तेरे बेटा गेल्या, तो महीना आड़ै रहा कर, अर एक महीना उसके धोरै। म्हारे धोरै नू ना है, फ्री फंड खाण नै ऊपर तै आके ना पड़ जाए। समझ में आ गई? अपणे धोरै फोन कर अर लिकड़ इस झुंड में तै। देखिए ना, बेहुदी होई, आपने भी शर्म कोनी आंदी अक इन पर बोझ बनकर ना बैठ जाऊं मैं। वे बहू बेटे कोनी तेरे, अक जाण ना रखे तन्ने वो? हैं? सारी जिम्मेवारी, सारे फर्ज हमने निभाणे हैं। अक म्हारे लिख रखे हैं बही खाते में। बेटी, जाम तो दोनों ए राखे हैं। फिर? अर उसका मन्ने ठिकाणे का कोनी बेरा, मैं कड़े जाऊंगी। फोन नंबर का बेरा सै? मन्ने क्यां का कोनी बेरा बेटी। वो नहीं, वो गेट सा, उन्हें सब क्यां का बेरा सै। उसका नंबर लेके ना फोन करो अपने लाल धोरै, अर जांदी दिख आड़े तै। तू ना रह रही किसे काम की। एक महीना उड़ै रह के आइए, दाऊ ढाल खाइए, पिए, दाऊ ढाल बढ़िया ढाल सुथरी ढाल होके ना, और जब आड़ै आइए। ठीक सै, बीमारी खातर मेरे घर में कोई जगह नहीं। जब बीमार हो ना, तो आड़ै आण की जरूरत ए कोनी। उड़ै रहिए, उड़ै पां पसार दिए अपने, उड़ै रोण आ जाऊंगी मैं तो तन्ने एक दिन। ठीक सै, उड़ै आ जाऊंगी एक चुंदड़ी, मेरे तै किमे नहीं घाटा आंदा। बाकी तन्ने ना छाती में पां ला रखे हैं, तेरी शक्ल देख कर राजी नहीं मैं। उठ ले, धंधा फूक ले, ना जानती इतना तो करना ही पड़ेगा। ठीक है, कर लूंगी बेटी। कर लूंगी, कर लूंगी, नहीं कर ले। कपड़े पोछा, कर लूंगी बेटी। हेलो। हेलो। हाँ लक्की भाई, ठीक सै के? बढ़िया, मैं तो ठीक सूं। तेरी माँ ठीक कोन्या पर। माँ के हो गया? सवेरे तो बात हुई थी, न्यू बोली मैं तो राजी खुशी हूँ माँ। सवेरे बात हुई थी, क्यों झूठ बोलण लाग रहा है? भाई सच्ची है। छोड़ गया अड़े। रे माँ सच्ची, क्यों झूठ बोल रहा भाई तू मेरे आगे? भाई माँ ने मैं कोन छोड़ के आया, माँ खुद न्यू बोली, तू चल जा बेटा, मैं आड़े दाऊं रहूंगी। मेरे तो यह बताओ, हर बार फोन पर बात हो ना, तो बेटा मैं जमा ठीक सूं, ये तो मेरा गोड्डा दर्द भी चल गया। तो माँ नू कुकर बता देगी भाई तने, मन्ने नू दुखी रख नू, तो चले गया माना, तेरी कमाओ खाओ है, रहो है न्यारा। अरे तो भाई, आके तो देख सका महीना 20 दिन में। भाई तने बेरा है ना बड़े भाई का, मैं आ जाऊंगा ना तो मेरे सिर पर चढ़ जाएगा। अरे तो 10 मिनट आ जा, 5 मिनट आ जा, उनका घर ना नहीं तो अपना घर ना बैठ, बाहर ना बैठ जावा, देख तो जा तेरी माँ किस तरह रहो, किस तरह नहीं। के हो गया माँ का, के कह दिया माँ ताई? मैं देखण लाग रहा हूँ भाई, किस तरह रखा, बहुत दुखी रखा तेरी माँ ने। 24 घंटे बेचारी रोई जा है, सारा काम उस पर करवाओ है, छानी ते ही वा बेवे, पोछा ते ही वा मारे, झाड़ू मारे, और फिर 24 घंटे उनके वे सुने। अच्छा रे, छानी भी माँ बेवे है? और की। माँ पे तो चाले भी ना जांदा था, और इतना काम कराऊं माँ पे, पोछा भारी। मैं तो आज ताई धोरे गया था, थोड़ी देर बैठे हूँगा, इतना वो आ गया जलखोड़ा सुरेश। अच्छा। ओ, माँ, चल छानी बे दे, माँ, छानी बे दे। फिर मैंने सुनाई दो चार बात, फिर मेरे सर पर चढ़ गया, फिर मैं तो आ गया उठ के। भाई लक्के बस मैंने समझ ले चाले पड़े आड़े ते। इतने तू है ना मेरी माँ धोरे चल जा एक बार, हैं? और तू उड़े भाई हो उसका तो मेरी माँ का ख्याल रखिए, मैं बस 1 घंटे भीतर आ लूंगा। भाई मैं जाऊँ ना उड़े तो सुरेश और उसकी बहू गैल पड़ जाए, मैं तो जाऊँ कोना। देख, मन्ने इब गेट तै बाहर खड़्या था मैं, थारे घर ने, मखा देखूं ताई ने कुकर रखे है, जब देखा था मन तो कुकर रो थी बेचारी पड़ी पड़ी फर्श पे। मेरी माँ रो थी रे। हैं? भाई धन्यवाद लक्की, तन्ने मेरी माँ की कंडीशन बता दी। तू ना रोए। कोन छोड़ूं, मैं मेरी माँ ने आड़े ले आऊंगा। आ जा जल्दी और ले जा तेरी माँ ने। ठीक से भाई, बस ठीक मैं चलूं ही पे। ठीक। रवीना। हाँ। जल्दी से बैग पैक कर ले, चल माँ धोरे जाके आवां। बैग पैक कर लूं? हाँ। और माँ धोरे क्यों जाना है? माँ के एक तो आसंग कोनी। अच्छा। ऊपर तो भाई भाभी उस पर बहुत अत्याचार करने लग रहे हैं। मेरे तो लक्की भाई का फोन आया था। वो लक्की ने किसी चीज का कोनी बेरा, ठीक से ने? न्यू कहो था कि माँ पे पोचा भारी कराओ है, डांगर निरवाओ है। तो घर में रहोगी तो काम तो करना ही पड़ेगा, पर आ जाएगी तो मैं भी करवाऊंगी। ठाली बैठी टूक थोड़ी नहीं दूंगी मैं। तो कोई ना, डांगर ढोर का थोड़ी से, थोड़ा बहुत काम से, आधे खुड़ा है ना, पोचा मरवाओ है, ओहो। और डांगर निरवाओ है, देखो सब चल ले कौन ना माँ पा। हाँ, उसकी हालत तो देख। वो करे एक्टिंग, ठीक से, और सही करवाने लग रही है, और इसा ही होना चाहिए। देख, माँ है मेरी, वाह, किमें तो रहम कर उसके ऊपर, किमें तो दया दिखा। मैं क्यों दया दिखाऊं और क्यों मैं रहम करूं? जद आप तो नौकरी कोन थी, माँ ने कदे रहम दिखाई है? तेरे भाई भाभी ताने मारया करते और माँ खड़ी खड़ी सुनया करती, कदे सपोर्ट लिया? कोन लिया ना, तो मैं क्यों रहम दिखाऊं? तू माँ का के जोर चाल्या करता उन पर, वो तो माँ ते भी कहा करते अपना अपना तरीके। कहा करते माँ ते, माँ की तो करनी धरनी से, जब इन बातां छोड़, जल्दी चाल, तू बैग पैक कर ले। देख मैं कोन जाऊं। देख मैं माँ ने आड़े लाऊंगा, देख मेरा मन्ने भीतरला पाट पाट आवे। अच्छा, या बात है ना, तो एक काम कर, इस ढूंढ में के तो तेरी माँ रहोगी, के मैं रहूंगी। ठीक है? के था यो? अरे जिस माँ ने है ना आपके बेटा घर बसण खातर उसका कालजे की कोर काट के न्यारी कर दी, तो उसने को रखना चाहते आड़े? मेरी बात ध्यान से सुन, धो धो ले तेरा नाटक। इब इस घर में तू कोनी, मेरी माँ रहोगी। लांडा लगा जा तक, कोई जगह कोन तेरी इब, समझ गई? और मैं आऊं ना, इतना आड़े पानी नहीं चाहिए तू। मैं कित जाऊंगी? कुआं में पड़, झेर में लिकड़, तेरा जी करा वो कर, थारा गाम जा, कित्ते जा तू इब। सुन गई ना मेरी बात? जे आड़े पागी, टांगां ने काट दूंगा तेरी ना। लिकड़ जाइए आड़े पहले। चल, तेरे बेटे ने तो शर्म आई कोनी, ठीक से? बेटा, या तो बिगानी जाई है, तू तो मेरा जामुड़ा है। बतेरे वृद्धाश्रम खुल रहे हैं आजकल ना, माँ की कोई ना सुनता। हाँ, जब म्हारा भामें मर जा, मेरा कोई फर्क कोना पड़ता। बेगानी जाई, पल्ला पकड़ रही थी, ब्याही आ रही से इसके, बेगानी जाई क्या? हाँ, तू लेकर ने क्यों कलेश कर रही है म्हारे सिर ने भी? तेरे लाल ने तो जरूरत है नहीं तेरी, ना इसने, ना तेरी उसने, हमने तो इतने दिन ओटे ली। जितना तन्ने मेरा करया ने, उतना ही तेरा होगा। बाला आया चाल के, ये बड़ी माया था कितरे? हाँ? भाई, अरे भाभी, तम जमा दया कोनी माँ पे? क्या की दया? तम आके धक्के मारण लग रहे हो। तेरी बहू ना आई। जब तो लिकड़ के चाल गए, नू ना दिखी, आके या भी से, म्हारे ऊपर बोझ छोड़ गए। दया आई जद दया आई, हाँ बरे। जावे ना है इसी दी ते। तन टिकण दिए बरे। अच्छा, हमने टिकण ना दिए। ये तो अपने दिया करती। तेरे लक्षण थे टिक रहण के। रुक जा रवीना। भाई, थारा करण लिकड़ गए थे हम, कि तामी रोज कलेश रखा करते। इन्हें गेला लेके लिकड़े फिर। बस। और कलेश भी तो म्हारे बाबत रखा करते, जद गए थे। देख ले, कितनी स्याणी बन गई। अपनी बन्नो ने चुप करा ले। रो ना माँ। ठीक सै ना? शर्म लिहाज का तो बेरा ए कोनी, एक बड्डा सा जेठ सा पल्ला भी करणा होया करे। जेठ ने बेरा है के बोड़िया है, बोलता नहीं है, सोचा है के? तू है ना सोचती है, ये तो सोचेगा। ये ढूंढ रहे हैं, मेरी बात सुन, आड़े मत ना करे, अपनी ले जाके कित्ते करिए। ले जाऊंगा भाई, कोन छोड़ूं इस नरक में तो माँ ने। पर तू भूल गया, माँ ने कितने दुख ठाए थे बचपन में अपने खातर। कौन सी माँ ना ठांती, कौन सी ना ठांती, तेरी ने न्यारे ठा दिए तो। भाभी, तू फालतू ना बोला। अच्छा। जा मैं, तू माँ समान है मेरे। आंगली नीचे, इस कानी आंगली मत कर दिए। भाई, जी तो करा तेरे पे भी हाथ ठा दूं, फिर मजबूर हूँ। ये ला, ये लो। माँ ने इसे संस्कार ना दे रखे मेरे ताईं कि बड्डे भाई पे हाथ ठाऊं। और माँ ने मैं ले जाऊंगा और दम तैयार तो सुखी राखूंगा। भागानी हो जाएगी, लेकर अपने इस टिंगर ने लिकड़ ले आड़े तै। चलो। ठीक सै, जाना बन, चल। अरे या जिसी आड़े राख्या करती ना, इसी उड़े राखेगी। हाँ। और सही है, पेंडा छूटा। फालतू ना बोले। फालतू तू ना बोल सुरेश भाई अब। जो तो क्या जाओ, मारा दे वृद्धाश्रम के, महीना पाछे तू भी मारेगी। ठीक सै? हाँ। हम तो मेहमान जमा पलकां पे राखांगे, चल जा ना राखांगे जमा। ना रखेगा पलकां पे, ठीक सै? हाँ, महीना तो फालतू बहुत। कोन आण दे इस घर में भाभी, कोन आण दे आड़े? थारे दर्शन भी ना करण दे, ताम माँ के दर्शन करण तरसोगे। हम तो चल माँ, तेरा बढ़िया इलाज कराऊंगा मैं, चल मैं। हमने क्या ना दर्शन करने इसी आफत के, देखे ना। ठीक सै, पेंडा छूट्या। कटी रहा दूर। बेफालतू का खर्चा हो रहा था उरे, कदे दवाइयां के, कदे क्या के, ये बेरा पाट जाएगा दोनों धणी बीरां ने। अरे डॉक्टर ने नू कह रखी थी, वे टकणे ए घलेंगे, 1.5-2 लाख बिना वे को घले ना। चाल आजा। हाँ, कसम है, बंद कर ले। हाँ। कदे दोबारा आ जाए, इनका बेरा भी कोनी।